गैस की टंकी खत्म होगी। मने भी तो चाय तो पीणी है। चाय पीबा ने तू मारे कने आई है नी? नहीं, नहीं, ऐड़ी तो कोई बात नहीं है, पर मैं तो इन वास्ते ज आई थोरे कने। हमारे तो बे टंकी भरार गया, बे बारे गयोड़ा टंकी लारू खाली होगी। इतनी जल्दी खाली हो गई? तो रोजीना बाळां नी। तो रोज कम कम यूज में लिया करो, हेली हेली लो तो। की कोनी लेऊं, खाली चार पांच रोटी पोवां मैं तो, और खाली सुबह और शाम का चाय बणावां। थारे है के टंकी? कि मारे भी खत्म होगी, जद तो मैं थोरे कने आई यार। तू ही मारा नाई जे। तो पछे? एन टाइम में टंकी करे खाली। अब जिको होगी, जिको खाली तो होगी, मैं कई तरकीब होदो कि भाई टंकी भर जावे। कोई ने कोई ने बुलावां तो। अरे राम राम। अरे राम राम। गोचा को लागणो और आंख रो फूटणो यो। आओ, आओ, गनाईता, आओ। ठीक है। टंकी ने धके लेन घणा बैठा हो नी। ओ, टंकी होगी खाली। माने पीणी थी चाय। हाँ। इने कियो थारे टंकी तो आए छोटोड़ी टंकी, आ भी मारे के ही जकी खाली होगी। खाली होगी। टंकी खाली होगी। इका तो नैनी टंकी है वो। आ मोटी टंकी तो मारे पाने पड़ी। हाँ, तो खाली वी परी, पण नैनकी टंकी वा कटे? नैनकी घरे पड़ी है। पड़ी है। या? हाँ, भाई खाली होगी। भाई खाली होगी। अब भरावां कुण कनो? बेवाई जी कटे? बेवाई जी तो गया बारे। तो पछे काण खाली वे थे, यार, ये की बात करो? ते घर में कतरे जणा? मैं दो जणा। दो जणा वाले बेवाई जी बारे। हाँ। तो टंकी खाली वे, सवाल नहीं की के खाली वे, या तो मने कोई समझ में नहीं आवे। समझ में काई हो जाए तो हो जाए, या तो टंकी है, या तो खाली हो जाती है जैसे तैसे भी। अरे राम राम भाई, राम राम। अरे थू कटो आयो भाई? राम राम, राम राम। राम राम। एक ने प्रोग्राम बणे के जना ऊपर एक फार्म अने पर भरी दे लगे थी। हूँ लारे लारे आवणो। वो तो ये ये तो आची करी। फार्म मारो सेक्शन नहीं वेवा देवो। ए, आची करी, देखो, केरोसिन लेने आया आते। तो वेवाण जी घासलेट लेने आयो हूँ। हाँ, देखो। अरे वेवाण जी घासलेट लायो, पर धके तो मुँ बैठो हूँ, टंकी भराने तो फिर घासलेट ना टिकाऊ करी। मार ढोले बाहर आनो नहीं। अच्छा, टंकी लाई री? खाली पड़ी है। खाली पड़ी है। तो मैं बस बैठा हूँ भरवानी। भरो कनी पे तो टाइम आते। तो भाई कोई बातचीत करे, एक बस में टीणी ले पर आयो रहते। अरे तो तू भर, हूँ बोल बोल बैठो भाई। देखो, घर आयोड़ा मेहमान है के, जेका ने मैं ही ओड़ो कोन देवां तो थे ओड़ो क्यों देवो? आएगा तो आएगा लाई। अरे धन ठा कोनी घणे घरे सो आयो जो बड़ा दुख कह रही है। फार्म भरा रा अतरा शौकीन है कि वो मोटोड़ा कटी फार्म भरो भरी जेला लारे लारे। हैं? क्यों? तो थाके कट दी का तो ए टंकी भरो और भले थे भरो, बात तो एक ही है, भरनी टंकी है। ओ कोई जाणे के अन्ना फार्म रुके या मारा फार्म रुके, हूँ तो कटवी न कटवी न फार्म भरनो है, हूँ तो घणी टाइम भर दूँ, मारे कोई ध्यान नहीं, हमें थे तकलीफ बात करो, टंकी खाली कदे वी ने भरी दी कदे। और रात का खाली हुई है। रात रो खाली होगी। हाँ। हमारी भी रात री खाली हुई। ए, हाँ, देख लो। हाँ। थारे आ लीक वेन कतना दिन व्या? अब तो यानी टंकी याने पूछो मन माठा। तो थारी टंकी कटे? हाँ, टंकी घरे पड़ी। थारी खाली है? हाँ। भाई भरावणी। हर कतरी के टंकी आड़ी है के आड़ी? इतनी बड़ी है। इतनी है थारी टंकी? हाँ, छोटी है। छोटी वाली। वा काणू लीक वी हो? लीक नहीं हुई, वा खाली हुईगी। हाँ, तो फिर खाली तो कणी तो फिर कोई लीक तो वी वे, सील तो बस वी वे जान टंकी खाली वी वे, गैस लगावा रोज, गैस लगावा खाली। रोज बाळो? हाँ, रोज। ओ, गैस रोज बाळो, इयो को कनी गैस बाळो जाने खाली वी है। हाँ। ये ले मारे लीक वी, थारे लीक की करे बस ने, टंकी ये थोड़ी। अरे, पंचायत तो करो मत, इन बात एड़ी कि तब हमारी टंकियां भर सको कि नहीं भर सको, बस। थारी टंकी हूँ तो कहूँ थाने 12 बजे हम भराने आया हो तो। ना थोड़ी दो, थाने को ना दीदो कदी। ए, कौन बड़ा मैं कदी ना दीदो। अच्छा, तो हम वो टंकियां भर जाए। चा पाणी व्यवस्था पूरी करो तो टंकी भरो आया हो। गैस की टंकी भरो, जण मैं चाय पाणी पावां। अरे, गैस ही वो भरी, वो आयो है, तो हैंग भरी, हम यो है। हाँ। जेड़ा साथ बड़ा मुंह कीमो लेने आयो, ओ, मैं घासलेट घाले। अरे, कीमा री बुआ हुणे। हाँ। आडो बंद કરીને आयो, को आयो। आडो बंद। तो गैस बजा, टंकी बजा, कीकर कोई बजा, हम जब कोई बात नहीं। खाली कीकर वे है, घड़ी घड़ी हमार एक महीनो पहले तो आ भरे ही हो। है, वेवाण जी? हाँ। एक महीनो पहले तो मैं भरे या, मुं आ भरे नहीं गयो। थे कटा पर गया था, बे चुकन भराई। वे आज तो पछे गया है, 5 दिन पछे मुं मारा हाथ भरे नहीं गयो। मैं थाने दे दी उली भरवाने। बोले, की करी भरो, मुं भरे नहीं गयो, खाली की करी? भाई, वेवाण जी, मन तो लागे खाली तो रोज ने गैस बाळो तो हुई कोनी खाली। ओ वेवाण जी, मारे उन्हें मन तो लागे सील गियोड़ी है तारे। सील गियोड़ी है? हाँ। सील क्या गई? सील तो आ कदी गियोड़ी है, आ देखो। सील तो पाकी है, देखो, खुले ही कोनी। सील तो पाकी है। थने तो खोलनी नहीं आवे, पहली बात तो आई। हाँ, थाने सील खोलनी कोनी आवे हाल। सीखे ही कोनी थे। मैं तो कई सील तोड़ी, हाँ। खोले कोनी। हाँ, ई टंकी की सील थाऊं कोनी फूटे। हाँ, खोलो परी थे पछे की, मो नहीं खोले। पर मो नहीं खोले तो थे कदे हो? हाँ, तो थाका बेई जी खोले, बेई स्वभाव एड़ा ही के। हाँ। आओ। हाँ। मने नहीं लागे को टाबरो फोने तो नहीं पड़ी है टंकी। टाबरो लीक टाबरो दे, दीदी तो कोई दिक्कत नहीं। तो बेई जी एने बेई खोले, सील बेई बंद करे। ये नहीं भाई, ये टाबरां रे हस्ती बुरी करे। घणी है बुरी। हैं? टाबर है। बहुत राम पूरी ठोके, उमर में तो आ, सूं, सूं है ना, बात नहीं, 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 टाबरां पे ज्यादा कर कोन उठ जावे मारो। ने थोरे? थारी नानकी टंकी लाइन बताओ, आ केड़ी है भाई? आ तो मोटड़ी में तो देख देख हैरान घरे पड़ी है। किकर लेना हूँ मैं? आ तो मारो मिलण आई के चाय पीवा ना हूँ। थे आया ज्यूं। अरे, पर मारे तो कोई सील भी लीक नहीं है, मैं तो आ मोटड़ी टंकी देख देख ने वियारा। गोगना। नैनकी टंकी बताओ, केड़ी है वा? वा कितना किलो री है? हाँ। सेम इने देख लो, नैनकी टंकी ने देख लो। 5 किलो री। हाँ। तो भाई टंकी तो थारे है तो थोड़ी। ओ बेटा, वीडियो करे। ठाठी। मूं कहूं जे करो। हाँ। थोड़ो थोड़ो कदी कदी नी, बड़ी तो बाळवो करो। हाँ, वे टंकी रे भरोसे मत रहो। हाँ। पर माने बड़ी तो बाळने ज नी आवे। बड़ी तो बाळने हिकावा रे मो। मोरे घरे आलो मोरे, बट मैं बड़ी तो बाळो। घरे कोई चूल्हो ते? कोनी? नहीं है। कोनी? राखा ही कोनी। चूल्हो नी राखो। आजकल जमाना नवा फैशन का है, कुण राखे भाई पुराना फैशन में? भाई चूल्हो उल्हो राखता हो तो भाई थाने पाए कहीं तो मैं अरे दिन देखो, मारी बात सुनो, भूंगड़ी ले रात दिन फू, फू, महू कोनी में। भूंगड़ी तो देखो, चूल्हो होय तो भूंगी दाणी बळी जा। कोन करी जा महू तो। और नी तो गैस तो नी थी। अब मैं तो कणे पाछे पंचायती करण लग गया, मैं तो भरवाणी है कि नी भरवाणी? ना, मैं तो भरा नी आया। एक यानी टंकी भरनी है, एक मारी टंकी। हाँ, हाँ, मारे तो कोन भरवाणी। ओ, हुणो कोनी हो। तो अने जो कोई धोरे टंकी नी वे आड़ी जगह, पंदा को कोनी जगह, टंकी वाला ही जाणा, टंकी पोता। जोड़ी आ तो। टंकी वाला ने। हाँ। हैं? तो अब तो कहना कोने भरे ने पूरा आता टंकी। वे बिजी है, बारे रहे नी वास्ते। अब यो है वेवण जी। हाँ। हाची बात कहूँ, मैं ऊब घड़ी में तो मारे को टंकी आज भरी दे, कोई काल भरी दे। मैं ऊब घड़ी टंकी एड़ी भरी दी, देखो पाछी खाली हुई। यार, वे में होश भी है। हाँ। मैं तो हूता भाई। मैं जाऊँ जरा अंधारो पड़ी। अबे ऊंगले पर कोट केड़ी टंकी भरे? ऊंगले तो थन नहीं दे, ऊंगले टंकी भरे कर बाद आज दूजी भरी दे पर मैं तो एक काम कर दीजो। हाँ। कई? हाँ। टंकी भले सुबह भर दीजो। हाँ। शाम रो एक टिप्पण रो है नी, इके मारे दोनों प्रबंध कर दीजो खाणा रो। आ बात लाग करी की। अब भाई यो है, थोर करे वो स्टोव है नहीं है? स्टोव है? नहीं, स्टोव इके है कई, थारे है कई? थारे को नहीं है? हाँ। हवा भरे देखो भगी। तो है, पर इके तो हवा भर भर पंप फोड़ दियो। अरे पंप तो हावड़ पर करो ने, अब मुंह लेना है कीमो। थे हमें टंकी खाली की दी ने, हमें थारे वो ठोके ठोके पंप ने बनी फोड़ियो पर थे तो मने स्टोव री बात करो, मैं तो सो सो आ देखो बदावणी तोड़ दी, आए थाने कसर नहीं है। बदावण तो थोड़ी तो गने तन के तोड़ी वे तो कोई, मैं तो तोड़ी कोनी के। गहरी बात करो। तो मारा की लागे कोनी यो? अरे पर थे बदावण री बात करो, बदावण मैं तोड़ी, हमारे थे तोड़ी। आओ जे ताई सेवा हो री करो। चाय यूं, पाणी यूं, और काम करो तो। अरे, हमें थे मोन मोस मत बेड़ा है, देखो, मैं तो देखो, हाँ, बढ़िया बेड़ा है, थे मोन मैं इन वास्ते नहीं बैठे, मारी बात सुनो, आ है कच्ची, हमारे ते बैठे बाई चांस अगर वो टूट जावे तो ते कई तो नीचे पड़ जाता। क्या तो बयान की मजाक कर ली। होश कीधो मारो। हाँ। ये का करनी। वैसे होश कीधो। हमें टंकी थाने भरवानी है। टंकी तो मैं लेन पर जाऊं सा। हाँ। टंकी भरी भर हो। अरे तो ठोके कन मैं थोड़ो घास ले डाको। ठोकरो? हाँ, ठोके न घास ले डाको। तू उठे तो ले वे तो न रे तो आज की तो रोटी बनी के? तो પછી वो कीमो, પછી वो कीमो वो लेना है, પછી मैं वળી रो। हाँ, तो कीमो ठोके था नी, फाड़ तो कीमो नी, मत धार को कोन धान धान तेल पड़नो है। तो स्टोव कटे પછી घरे थारे हालो। घरे हालो। तो मैं जाऊं तो थारे घरे स्टोव हूँ भरूं तेल। तेल ले जाओ आते ही। ने थे પછી टंकी लेने आवड़ा। हाँ, मैं तो टंकी भी ला ना। ठीक है। गैस वाला हावड़ वाले स्टोव वाला व्यवस्था कर। मैं हावड़ व्यवस्था करूँ घरे जाए। ठीक है? हाँ, जा। लावर થઈ આવો પછી તેમાં તો તેલ ગાલી નક્કી કરો પછી। हाँ। આવો ના। जाओ। हम सही जो तो मैं मारी व्यवस्था करो लारू बात गैस है, बात टंकी भरनी पड़ी। लो कने संपल पड़ी ने। अबे वेवान जी। हाँ। मैं तो गया ना, ना गैस टंकी ना पे और ना भरन हालो थे तो मुई भी भराऊं। एकला हूँ, आऊं नहीं भरी। सुनो, टंकी खाली योड़ी कोनी। ओ बात करो। मैं तो ये ना बढ़ाई। हाँ, हाँ। हाँ, अभी की फोकट की थी, वाह, रोजीना रोजीना चाय पीवा ना जावे। ओ, तो टंकी भरी? हाँ। कोई बात नहीं, मैं कतरी वेगी की खाली री। मैं तो फोकट करी, मैं के रोजीना रोजीना चाय क्यों पावा? भाई नो करियो। लो, हालो, अबे वे सा उगाड़ा, अबर में टंकी भरी। हाँ।